सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। हेमंत विश्व शर्मा लेलन असम के मुख्यमंत्री पद के शपथ। उनकरा साथे चार मंत्री भी लेलन शपथ। हेमंत दूसर बेर असम के मुख्यमंत्री बनलन। बिहार सरकार के फरमान 30 दिन में जे समाधान न निकलल त अफसर स्वतः हो जेतन निलंबित। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अपील कैलका कि डीजल पेट्रोल के खपत कम से कम कैल जाए। ऑनलाइन कक्षा के साथे काम भी बेसी से बेसी करल जाए। केरलम में अभी तक सीएम के नाम कांग्रेस न तय कैलक हे। तमिलनाडु के पूर्व मुख्यमंत्री एम के स्टालिन से भेंट कैलन वर्तमान मुख्यमंत्री जोसेफ विजय। लाल किला मैदान में 24 के जुटतन देश भर के आदिवासी। सेंसेक्स 1313 अंक नीचे लुढ़क गेलक। कोडरमा के सतगावां में पेड़ से टकरा गेल एगो कार, जेकरा में 10 आदमी घायल हो गेलन। सभे लोग बाबाधाम जा रहलन हल। नीट परीक्षा में गैस पेपर वायरल मामला में आखिरकार नीट परीक्षा रद्द कर देवल गेल। ढेरे प्रश्न लड़ गेल हल। बंगाल के मुख्यमंत्री शुवेंदु के पूर्व पीए के हत्या में शामिल तीन गो शूटर के बिहार और उत्तर प्रदेश से गिरफ्तार कैल गेल। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन कि ईरान के प्रस्ताव उनकरा पसंद न है। हंता वायरस से क्रूज पर दो आदमी के मौत हो गेल, जेकरा से अफरा तफरी के माहौल हो गेल है। काठमांडू में लैंडिंग करित घड़ी विमान के टायर में आग लग गेल, बाल बाल बच गेलन 289 यात्री। महिला सभे लेल अफगानिस्तान दुनिया भर में सबला असुरक्षित जगह है। उपेंद्र नाथ वर्मा जे पूर्व मंत्री हलन, समाजवादी नेता हलन, उनकर बेटा पूर्व मंत्री बागी कुमार वर्मा के दिल्ली में हो गए देहांत। जम्मू तवी एक्सप्रेस में बाराचट्टी के तेतरिया निवासी दिनेश साहू के एगो सिरफिरा गोली मार के हत्या कर दिलक। गया जिला में डीजल पेट्रोल के संकट अब लौके लगल। कैकन गो पेट्रोल पंप पर पेट्रोल न रहे से पेट्रोल पंप बंद रहल। विष्णुपद कॉरिडोर निर्माण के विरोध कर रहलन है गयपाल पंडा, कहे से कि ढेर के मकान एकरा में टूट रहल है। बोध गया में पकड़ल गेल 575 बोतल सहित एगो कार। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में दिल्ली पंजाब के 3 विकेट से हरा दिलक। आईपीएल अंक तालिका में अब बेंगलुरु सबला ऊपरे है। बार्सिलोना 29वां बेर जीत लेलक ला लीला चैंपियन। टी20 सीरीज खेले लेल नेपाल के दौरा कर सके है इंग्लैंड के टीम। चल चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।